होला, लेकिन के लोक लाज होला। हम मैट्रिक में ट्यूशन करते रहने तो गुरुजी पूछलन हमनी के बगल में रहे वाला लड़का से कि बतावा जब लड़की जवान होली तो कैसे चलेली, सीना तान के चलेली कि सर झुका के चलेली। लड़कवा कलश की लड़की सीना तान के चलेली, जौन आज देखे के मिल रहल बा। इ लड़कन के दोष ना बा, एमे लड़किनियों के दोष बा। पूरा बदन उघाड़ बा, हर फैसिलिटी बा, कबो हेने फाटल आवता, कबो हेने फाटल आवता। अब बताओ लड़का काहे ना पीछे लगिया सा? लड़कवा कम नहीं खसा, जिनसवा फाटले पहिरता रहता। आ जवन जितना फाटल बा उतना महंगा बेचाता। है ठेहुनवा पर 5-6 गो फाड़ के सियाता, वो उतने महंगा बेचाता। बतावल गोल की जवन अनफिट बा उहे आज के डेट में हिट बा। जेवन जेवन गवैया बाबुल गवलन आज मार्केट में हिट बाड़न। जे जे अपना सभ्यता पर चलल ओके ढोलक हारमोनिया घरे धरा गई। हमनी के दुनो आनंद लेबे के बा, कोनो लफुआ लइका रहल पीछे लागल। देखा तो मास्टर तनी अपन बोलत बहादुर कैसे का कहला। जियो जियो फिर से या अरे जियो दिल ना लगाई जब लड़किया कॉलेज की लफुआ हो तो लड़कवा जान गई हमारा फोन आए, अब केहू दूसरा पर रहे लागल। उहे लड़कवा कहले बा, का कहले बा, तू प्यार के बदले में लड़कवा जान गई कि अब लड़किया हमारा संग ना बिया, दूसरा संग बिया। कलश की हमारा के प्यार में कुछ दिहलू ना, खलसा धोखा दिहलू। मार्केट में गीते को बज रहल बा बहादुर, कोनो फौजी जवान बा 5-7 दिन के छुट्टी बा, वही में बियाह कर लेवे के बा। 5-7 दिन में कुल कलबे के बाद ब्याह शादी हो गई। दुल्हन अपना ससुरा आई, फौजी जवान कम दिन के छुट्टी बा, अपन
प्रेम प्रसंग बना के उ लड़का फिर अपना ड्यूटी पर चल गई बा। तो उ लड़की उ दुल्हन अपना ससुरा से नैहर गई। तो मेहरारू के 3 जगह बतियावे के जगह होला। कहाँ कहाँ? पहला नंबर पिछुआरी में, सारा घोड़सारी में, सारा बस ट्रेन कोनो गाड़ी में अगर फाका मिल गई, बजाते सीट मिल गई, तो सास ससुर देवर गोतनी सबके पता लग जाला, तुरंत वो लोग के परिचय हो जाला। तो उ जब नैहर गई तो सखी पूछत है कि सखी अभी लगले तोहर बियाह भइल हो? अभी लगले गइलू हा, तोरो बियाह लगले हो, इतने दिन में लौट के कहाँ चले लू हा? लड़किया बता रहल बिया, दिल के वेदना बता रहल बिया। कैसे मास्टर? क्या बात है, क्या बात है? लड़किया कहतिया, अरे जिया करे जा। उ लड़किया बता रहल बिया, बड़ा याद आवे पिया के प्यार कोई, बड़ा वहेला जेकर जेकर नया गौना होला आ 2-4 महीना में अगर मेहरारू भी चल जाले तो कतना लइकन बैठ के घर में रोवेला सब। आहिरे हमारा निया चल गइलू। लइकिनियों के अहेला कौनो दुल्हन के अगर पति प्रदेश बा, तनिए दिन के भेंट बा, तो करेजा पका लागत होई। उ लड़की वेदना करल बिया, का कहल बिया? बड़ा याद आवे पिया के प्यार कोई, रतिया तरतिया पहाड़ दिन भई, चल गइल हमारा छती बजाल दार के, रतिया ले गइल दिलवा ले गइल राजा बोतल में भारी के। जियो रे से जियो, बारे बहादुर बा। बात पर बात ना कहला से बात रोवेला। हाय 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 दिन